यहाँ का चलत तुम हमन के? मैं मरी जाऊंगा भगवान। संगवारी हो, अभी अभी हमन ला पता चले हे कि कुछ घटना हो गए हे, त हमन आप मन ला, घटना होए नहीं है, होने वाला है, ओकर बारे में हमन आप मन ला बतात हन। आई होती नहीं, एक जन कोन हरे आदमी पेड़ में चढ़ के मरे बर सोचत होहय। ऐसे का? हाँ। संगवारी हो, यहाँ कोई आदमी हा पेड़ में चढ़ के कथे। चल, आप मन ला दिखाथन हमन हा। चल, चल, कते करे बतावे जी। कते कर घटना है भाई साहब? ये दो, दो, दो। कैमरा मैन एती दिखा। त सुन ना भाई साहब, ये आदमी हा तुमन हा कैसे मिलिस हे, आदमी ऊपर में चघे ते? ये रे, मैं एकन बैठ के मोबाइल चलात रहूं, ये देखिस हे, बहिर करत रहिस हे, ये देखिस त मोला बला लगिस हे। हाँ, आधा बहिर ला छोड़ के। ऐसे का? हाँ। तब एती कैमरा मैन एती दिखा तो। तब भाई साहब, आप मन के का नाम है? आप मन कैसे करत हो का? मोर नाम गेचे पेंडे। हाँ, अउ कैसे मरना चाहत हस? अरे, इतना युवा जवान लौंडा हस भैया, ऐसे कैसे मरत हस तेहा गा? चला ऊपर नीचे में उतारा, ये उतारे लागू जी, एला जी, ओकर बाद बताही। उतार देगा, उतार दे बपरा ला। त संगवारी हो, एती कैमरामैन डहन मुँह दिखाना। त देख सकथो आप मन, ऐसे ऐसे भी वारदात हो जाथे, आदमी मन रही रही बात बात में पेड़ में चघ जाथे। तब भाई साहब ला हमन पूछबो। तब गच्चे पोंडा, सही बोलो ना? हाँ। गच्चे पोंडा भाई, आप मन हा पेड़ में काबर चघ गे रहे हो? का बताऊँ भाई, मोर गर्लफ्रेंड है ना, हाँ। मोर कर हर चीज लेवाइस। हाँ। यहाँ तक आईफोन लेवाइस हे, ओकर हर चीज मांग पूरा करे हो। हाँ। अब देख ले भाई, मैं अभी कौन सी स्थिति में हूँ, अब मोर बाई ला आईफोन दे हूँ। सेटिंग ला, मतलब, हाँ। सेटिंग ला। हाँ। देख सकते हो संगवारी हो, वो हा आईफोन ला अपन सेटिंग बर लीस, अपन किडनी हा, हाँ, नहीं है। किडनी घलो नहीं है से लागत है, किडनी हा घलो नहीं है, अउ किडनी ल बेच के ओकर बर मोबाइल ला लीस हे, अउ अपन बिचारे ये खटारा वाला का कथे, आईटेल के मोबाइल ला चलात हे। त आप मन हा चिंता मत करो, हमन हा इंसाफ करबो। ओकर नंबर ला आप मन हमन ला बताहू, अउ हमन हा अभी ओकर तुरंत जाबो। हाँ। ओकर अभी निकालबो का तो गद्दारी करे का। हाँ। त संगवारी हो, हमर बीच में छत्तीसगढ़ के सबसे बड़े हैकर आ गए, जेकर नाम है महेंद्र सिंह मैकुलम। ए, हाँ, लोकेशन ला ट्रैक करत हे संगवारी हो, त महेंद्र सिंह फलाना हा लेगही हमन ला। मैं मारहूँ, मारहूँ। ये हम मत मार भैया। मारहूँ मैं। कतरा डहर दिखात हे? ए डहर, ए डहर। त संगवारी हो, हमन ला एहा लोकेशन महेंद्र सिंह फलाना हा, कैमरामैन हा दिखाना हा, फलाना हा लोकेशन दिखात हे। अरे धर, धर भैया। त संगवारी हो, ए महेंद्र सिंह मैकुलम कथे तेहा हमन ला लेगत हे। अउ त तीर में पहुंच गए हन का हे, ए मैकुलम साहब? 1 किलोमीटर बचे हे भैया। 1 किलोमीटर बचे हे? इसके एटम के कसम, लोकेशन यहीं पर दिखला रहा है, इसके पाछे। हाँ, तो दोस्तों, ये जो महेंद्र सिंह मैकुलम जी का कहना है कि इसके पीछू में उसका लोकेशन, इसका आइटम का लोकेशन दिखा रहा है। जी हाँ। तो चलिए उसको पकड़ते हैं। तो चलिए लोग, माकुलम साहब जी, अब दिखाइए। चल तब। लोकेशन यही बता रहा है। त ये तोर आइटम हरे का जी? मोर आइटम। कैसे करथो भाई, मोला फुर्सत से मूते ल घलो नहीं दो यार तुमन ह। ये का लोकेशन बताथस क्या? संगवारी हो, जो अभी हैकर जो आ रहिस हे, वो हा थोड़ा से एक नंबर के बेवकूफ असन लगिस मोला। वो हा लोकेशन देखा दो कहिके, जेकर नहीं तेकर हमरे आदमी के लेग दिस, बेचारा मूते ल गे रिहिस तेकर करे। त हमन हा ओकर, वो हा तो अभी चल दिसे, लेकिन ओकर मशीन हमन ला मिल गे हे। त उही में हमन लोकेशन दिखात दिखात जात हन। मैं मारहूँ। मत मारे दादा, देहा। मैं मारहूँ। अभी पकड़बो तोर सेटिंग ला। त संगवारी, वो लोकेशन ह इही डहर दिखात हे। मैं मारहूँ, मैं मारहूँ। इहाँ का है तुहर मन के? कते तो सेटिंग हरे जी, अरे कते हरे? धर, धर, अरे, धर। मैं तेला सेटिंग हो जात रहूँ। का तोर सेटिंग के का नाम रीना? रीना। ए, रीना, कैसे अतना मस्त बॉयफ्रेंड ला छोड़ के, शकल ला दिखा ना, हीरो सही दिखत तेला। त अतना बॉयफ्रेंड, मस्त हीरो सही बॉयफ्रेंड छोड़ के ते हा ए बुचांडी सही दिखत तेला ते हा सेटिंग करे हस। शकल दिखा, शकल। ए मोर पुराना सेटिंग है, बॉयफ्रेंड हरे। हाँ। एला मैं खर्चा पानी बर जुगाड़ बनाए रहे हूँ, एला मैं। ऐसे का? त अब तो ते हा खर्चा पानी, अब तो पकड़ा गे ते हा। अब कैसे करबे ते, एकर सर रबे, एकर सर रबे कि दोनों झन सर रबे? मोर डिमांड है कि ए ह सोना चांदी ली, अउ ए ह मोर मेकअप सामान ली, अउ 3 दिन एकर सर रहूं, 3 दिन एकर सर, अउ रविवार के मोर छुट्टी। ऐसे का? हाँ। तब ये हा मिस्टर मिसेस रीना के, अब दोनों जन के शादी, एक मन के बाई बन गए हे, ते के हिसाब से मैं मिसेस बोलत हूँ। त यह अब डिमांड ला आप मन ला बता दिस हे। अउ संगवारी हो, अइसने अइसने घटना होथे। अउ अगर यह, अगर नियाव हा सब ठीक ठाक निपट गया, अगर नहीं निपटे रहतिस ना, त हमन कोर्ट कचहरी के चक्कर लगा रहते। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? त संगवारी हो, इसने इसने कहानी हमन आप मन कर लाते रहबो। तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय भारत। त जय जोहार संगवारी हो। हमार वीडियो बने लागिस होही, त ये मोर भाई कुछ कहना चाहत हे। हमार वीडियो अच्छा लगिस होही त हमार चैनल ला सीजीएल करम आई से लाइक, शेयर और कमेंट और सब्सक्राइब जरूर कर दीजिए। सबसे अलग, सबसे असली, डिफरेंट कैलिबर, हमसे मस्ती सीधा पत्ती।